না ওই যে কর্নারে যাও। पतला चुटक दे हंजू अख मेरी फिर भी रोई ना पतला चुटक दे हंजू अख मेरी फिर भी रोई ना ऐसी प्रीत लाल रब्बा जैसी होर कदे होई ना तेरे जान तो मैं बाद एक दिन सोई ना पूरा शहर बेगाना है थे मेरा कोई ना फिर प्रीत किसी दे नाल कदे होई ना ज़माना ज़ालिम तां भी रोई ना सारे रंग वेख ले हुण कोई डर नहीं जांदी रहू आशिकी है कदे ना मरनी चाहे तुरदी रवां मिलना वे घर नहीं होई ना इत्थे दिल दियां दसदा सानू सारियां विसर गईयां रावां वे চলো केड़े তুলবে না যখন তাহলে গিয়ে একটু শুই, একটু বাদে বাদে রওনা দেবো। ও দেখো কলা হয়েছে ওই যে কর্নারে। দেখতে পাচ্ছ না? হ্যাঁ চলো, অনেক লাউ হয়েছে। একটু শুই আমি, বুঝলে? চলো আবার একটু বাদে উঠে যাবো। ওই বলছে আমার বেশ উচ্ছেটা ভালো লাগছে, উচ্ছেটা বেশ ভালো লাগছে। ওই একটুখানি তো বড় হবে। চলো যে ঠিক আছে।